ओम शांति। यदि जी मुरली तारीख है 27/11/2023। मीठा मीठा बाप दादा चवंदा मीठे मीठे ॿार दिए में शरीर निर्वार्थ कर्म करो, रात में वेही ज्ञान जो सिमरन करो, बाप की याद करो, बुद्धि में स्वदर्शन चक्र फिरायो त नशो चढ़ दो। प्रश्न माया के ॿारनि खे यादि में वेहण न ॾींदी आहे। उत्तरा जंहिंजी बुद्धि कंहिं न कंहिं में फसल रहंदी आहे, जंहिंजी बुद्धि जो तालो लॻल हूंदो आहे, पढ़ाई सुठी रीति न पढ़ंदा आहिनि, माया उन्हनि खे यादि में वेहण न ॾींदी आहे। उहे मनमना भव न रही सघंदा आहिनि। सिर्फ़ु सर्विस जे लाइ बि उन्हनि जी बुद्धि हलंदी न आहे। श्रीमत ते न हलण जे कारण नाम बदनाम कंदा आहिनि, धोखो ॾींदा आहिनि त सजायूं बि खाइणियूं पवंदियूं। गीता तव्हांखे भुलाइण जो जी चाहींदो आहे। ओम शांति। ॿारनि गीत ॿुधियो, गॉड फादर खे ई सॾु कंदा आहिनि, श्री कृष्ण खे न। बाप खे चईंदा आहिनि अचो। वरी खां कंसपुरी के बदिले कृष्णपुरी ठाहियो। कृष्णपुरी खे त स्वर्ग चइबो आहे न। इहा कोई बि ॼाणंदो न आहे, छो जी श्री कृष्ण खे द्वापर में वठी आहिनि। इहे सभु भूलियूं शास्त्रनि सां थियूं आहिनि। बाबा चवंदा इहे सभु भूलियूं शास्त्रनि सां थियूं आहिनि कि माण्हुनि कृष्ण खे द्वापर में वठी आहिनि। कृष्णपुरी ऐं कंसपुरी खे बि न ॼाणंदा आहिनि कि कहिड़ी कृष्णपुरी आहे, कहिड़ी कंसपुरी आहे। कृष्णपुरी खे त स्वर्ग जो, कृष्ण खे त स्वर्ग में चइबो आहे न। कृष्णपुरी खे त स्वर्ग चइबो आहे न। उहे इहे कोई बि ॼाणंदा न आहिनि, छो जी श्री कृष्ण खे द्वापर युग में खणी आहिनि। हाणे बाप यथार्थ ॻाल्हियूं सम्झाईंदा आहिनि। वास्तव में सॼी दुनिया जो वॾो गॉड फादर त हिकु ई आहे। सभिनि जो हुन हिकु गॉड, सभी हिकु गॉड खे ई यादि कंदा आहिनि। भल मनुष्य क्राइस्ट अथवा बौद्ध अथवा देवता आहिनि आदि खे बि यादि कंदा आहिनि। हर हिकु धर्म वारो पंहिंजी पंहिंजी धर्म स्थापक खे यादि कंदा आहिनि। यादि करणु शुरू थींदो आहे द्वापर खां। भारत में ॻायल आहे बि आहे, दुख में सिमरन सभु करे, सुख में करे न कोई। बाद में ही यादि करण जी रस्म पवंदी आहे न, छो जी दुख आहे। पहिरियों भारतवासियुनि यादि शुरू कयो। उन्हनि खे ॾिसते ॿिया धर्म वारा बि पंहिंजी धर्म स्थापक खे यादि करणु लॻिया। बाप बि धर्म स्थापन करण वारो आहे, परंतु मनुष्यनि बाप खे भुलिजी श्री कृष्ण जो नाम विझी छॾियो अथनि। लक्ष्मी नारायण जे धर्म जो उन्हनि खे पतो ई न आहे। परंतु मनुष्य बाप खे भुलिजी करे श्री कृष्ण जो उन्हनि बाबा चई कि जीअं असां पहिरियों असां द्वापर युग में जॾहिं आयासीं त असां भॻवान खे यादि करणु शुरू कयो, त ॿिया माण्हू बि पंहिंजी धर्म वारनि धर्म स्थापकनि खे यादि करणु लॻिया। बाप बि धर्म स्थापन करण वारो आहे, परंतु मनुष्यनि बाप खे भुलिजी श्री कृष्ण जो नाम विझी छॾियो अथनि। लक्ष्मी नारायण जे धर्म जो खे हुननि खे पतो ई न आहे। यादि न लक्ष्मी नारायण न कृष्ण खे करिणो आहे, यादि त हिकु बाप खे ई करिणो आहे न, जो आदि सनातन देवी देवता धर्म जी स्थापना कंदा आहिनि। पोइ जॾहिं इहे भक्ति मार्ग में शिव जी पूजा करणु लॻंदा आहिनि त सम्झंदा आहिनि गीता जो भॻवानु श्री कृष्ण उन्हनि खे यादि कंदा आहिनि। उन्हनि खे ॾिसी ॿिया बि पंहिंजे धर्म स्थापक खे यादि करणु लॻी वेंदा आहिनि। हाणे हिकु बाप ई असांजो धर्म स्थापक आहे, लेकिन बाप जे बदिले श्री कृष्ण खे मञी छॾियो अथनि। इहे भुलिजी विया आहिनि कि देवता धर्म भॻवानु स्थापन कई। असां लिखी सघंदा आहियूं कि गीता जो सेरेमनाइज़र श्री कृष्ण न आहे, शिव बाबा आहे। उहा निराकार, इहा वंडरफुल ॻाल्हि आहे न। कंहिं वटि बि शिव बाबा जो परिचय न आहे। उहो स्टार आहे, सभु जॻह शिव जा मंदर आहिनि, त उहे सम्झंदा आहिनि कि एतिरो वॾो आहे, अखंड ज्योतिमय ज्योति तत्व आहे, परंतु उहो त महातत्व में रहंदा आहिनि, जिते सां आत्मा रहंदियूं आहिनि। आत्मा जो रूप बराबरि स्टार मिसल आहे। परमपिता परमात्मा बि स्टार आहे न, परंतु उहो नॉलेजफुल बीज रूप हुजण जे कारण उन में ताक़त आहे। आत्माउनि जो बाप परमात्मा खे चईंदासीं, आत्माउनि जो पिता बीज परमात्मा खे ई चईंदासीं। आहे उहो निराकार। मनुष्य खे त ओशन ऑफ नॉलेज, ओशन ऑफ लव चई न सघूं।
हिन करे सम्झाइण वारे ॿारनि में अथॉरिटी खपे, जंहिंजी बुद्धि विशाल हूंदी। तव्हां सभिनि में मुख्य मम्मा आहे, वंदे मातरम ॻायल आहे न। कन्याई द्वारा ही बाण मरवाइन, अदर कन्या कुंवारी कन्या जो राज काथे बि न आहे। अदर कुमारी या मंदिर शो आहे, कुंवारी कन्या जो मंदिर शो आहे। हिन जो रहस्य बाबा ई हाणे अची करे ॿुधाईंदा आहिनि। सिर्फ़ु मंदर सां ई सिद्ध थींदो आहे। जगदम्बा बि बराबरि आहे, परंतु उहे ॼाणंदा न आहिनि कि उहो केरु आहे। बाप चईंदा आहिनि मां ब्रह्मा मुख कमल द्वारा रचयिता ऐं रचना जे आदि मध्य अंत जो राज ॿुधाईंदो आहे। ड्रामा में छा आहे, इहो मनुष्य जी बुद्धि में अचिणो खपे। इहो बेहद जो ड्रामा आहे न, हिन में असां एक्टर आहियूं त ड्रामा जे आदि मध्य अंत जो राज बुद्धि में रहणो खपे न। असां एक्टर आहियूं त असांखे ड्रामा जे आदि मध्य अंत जो राज बुद्धि में रहणो खपे। जंहिंजी बुद्धि में इहो रहंदो आहे उन्हनि खे नशो रहंदो आहे कि भई इहे ड्रामा थो हले, असां अहिड़ा अहिड़ा कर्म करे आया आहियूं, हिन जे कारण असांजो जीवन हाणे इहो आहे। सॼो ॾींहुं शरीर निर्वाह अर्थ कार्य करो, राति जो वेही करे स्मृति में लाहे इहे ड्रामो कीअं चक्कर लॻाईंदो आहे। इहे ई मनमना भव आहे। मनमना भव अर्थात सदा ई बाबा खे निराकार रूप में परमधाम में यादि करणु। ॿियो बाबा ॿियो जो असांखे ॻाल्हियूं ॿुधाईंदा आहिनि, उहे बि त असां बाबा सां ॻाल्हियूं कंदा रहूं। त बाबा खे यादि बि करिणो आहे ऐं बाबा जे ज्ञान जो मनन चिंतन करण बि, इहे बि मनमना भव आहे। परंतु माया राज जो बि वैर न ॾींदी आहे। एक्टर्स जी बुद्धि में त ड्रामो जो राज रहणो खपे, परंतु आहे ॾाढो मुश्किल। किथे न किथे फसी वेंदा आहिनि त बाबा बुद्धि जो तालो बंदि करे ॾींदा आहिनि। असां अगरि कंहिं बि देह जे संबंध पदार्थ वस्तु वैभव में फसी वियासीं त बाबा असांजी बुद्धि जो तालो बंदि करे छॾींदा आहिनि। ॾाढी वॾी मंज़िल आहे न। सुठी पढ़ाई वारा पोइ तनख़्वाह बि सुठी वठंदा आहिनि। इहा पढ़ाई आहे न, परंतु ॿाहिरि वञण सां भुलिजी वेंदा आहिनि, पोइ पंहिंजी मत ते हलणु लॻी वेंदा आहिनि। बाप सम्झाईंदा आहिनि मिठा ॿार, श्रीमत ते हलण में ई तव्हांजो कल्याण आहे न। इहा आहे ई पतित दुनिया। विकार खे पॉइज़न चइबो आहे न। जेके सन्यासी माण्हू, जंहिंजो सन्यासी माण्हू सन्यास कंदा आहिनि, विकार खे पॉइज़न चइबो आहे जंहिंजो सन्यासी माण्हू सन्यास कंदा आहिनि। इहे रावण राज्य शुरू ई थींदो आहे द्वापर खां। हीअ वेद शास्त्र आदि सभु भक्ति मार्ग जी सामग्री आहे न। सर्विस जे लाइ ॿारनि जी बुद्धि हलणी खपे। श्रीमत ते हलो त धारणा बि थिए। ॿार ॼाणंदा आहिनि विनाश साम्हूं बीठो आहे। इहे सभु दुखी थी रड़ियूं मारदा, हे भॻवान रहम करो। त बाबा चवनि था कि रावण राज्य शुरू थियो द्वापर खां। वेद शास्त्र सभु भक्ति मार्ग जी सामग्री आहे। सर्विस जे लाइ ॿारनि जी बुद्धि हलणी खपे। हाणे बाबा वेद शास्त्रनि जे बारे में ॿुधाइनि था, हाणे बाबा सर्विस जे लाइ चवनि था। श्रीमत ते हलो त धारणा बि थिए। ॿार ॼाणंदा आहिनि विनाश साम्हूं बीठो आहे। सभु दुखी थी रड़ियूं मारदा, हे भॻवान रहम करो। त्राही कंदे समय भॻवान खे यादि कंदा आहिनि। पार्टीशन जे समय केतिरो यादि कंदा हुया, हे भॻवान रहम करो, रक्षा करो। हाणे रक्षा छा कंदा? रक्षा करण वारे खे ई ॼाणंदा न आहिनि त रक्षा कीअं कंदा। हाणे बाप आहिनि, परंतु मुश्किल कंहिंजी बुद्धि में वेंदो आहे कि बाबा आयल आहिनि। बाप सम्झाईंदा आहिनि ईअं सर्विस करो। इहा श्रीमत बाप जी मिलंदी आहे न। अहिड़े बाप खे पहचाने न सघंदा आहियूं। इहे बि कहिड़ो वंडर आहे न। जीअं भॻवान खे असां यादि था करूं, हुनजी अहिड़ी महिमा था करूं, हुनखे मथे सॾु था करूं, त बि अहिड़े भॻवान जो यथार्थ परिचय मिलियो आहे, उहो मथे रहंदो आहे, हुनखे यादि करो त बि यादि नथा करे सघूं। इहो बि वंडर आहे, पहचाने नथा सघूं। केतिरी सम्झण जी ॻाल्हियूं आहिनि। सॼो ॾींहुं शिव बाबा जी यादि बुद्धि में रहे, इहे बि हुनजो रथ साथी ठहियो न। शिव बाबा जी यादि बुद्धि में रहे, इहो बि ब्रह्मा बाबा बि हुननि जा रथ साथी आहिनि न। बाबा
ॾिसंदा आहिनि अॼु ॿार ॾाढो सुठो निश्चय बुद्धि आहे, कल्ह संशय बुद्धि थी वेंदा आहिनि। माया जो तूफ़ान लॻण सां अवस्था किरंदी आहे त बाबा हिन में छा करे सघंदा आहिनि। तव्हां ज्ञान में आया, सरेंडर थियो त तव्हां ट्रस्टी ठहियो न, तव्हां छो फ़िक्र कंदा आहियो। सरेंडर कयो, पोइ सर्विस बि करणी आहे त रिटर्न में मिलंदो न। त बाबा जी अगरि सरेंडर थियल ऐं सर्विस न कंदा आहियो त बि हुनखे खिलाइणो त पए, त हुन पेसनि सां ई खाईंदे खाईंदे पंहिंजो ख़तमु करे छॾींदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि अगरि सरेंडर थींदो, सेवा कंदो त जमा थींदो। अगरि सरेंडर थियो, सेवा न कंदो त पोइ पंहिंजा जेका बि सरेंडर जेको बि उहो न ॾिनई हुनजो खाईंदो खाईंदो ख़तमु थी वेंदो। सर्विस कंदा न आहिनि। तव्हांखे सर्विस करणी आहे मनुष्य खे हीरे जहिड़ो ठाहिण जी। मूंखे बाबा जी रूहानी सर्विस करणी आहे जंहिंसां मनुष्य ऊंच ठहींदा आहिनि। असांखे बाबा जी रूहानी सर्विस करणी आहे जंहिंसां मनुष्य ऊंच ठहींदा आहिनि। सर्विस न कंदा त वञी करे दास दासी ठहींदो। त पढ़ाई सुठी रीति पढ़ंदा आहिनि जो उन्हनि जो मान बि ऊंचो थींदो आहे। जो नापास थींदा आहिनि उहे वञी करे दास दासी ठहींदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि ॿार मूंखे यादि करो, वरसो वठो। बसि इहे मनमना भव अक्षर राइट आहे। मनमना भव अर्थात बाबा खे यादि बि करो, बाबा सां बाबा जो ज्ञान चिंतन बि करो त बाबा यादि अची वेंदो न। बाबा जीअं चईं, बाबा जीअं चईं, इहे ई मनमना भव आहे। ओशन ऑफ नॉलेज चईंदा आहियूं कि मूंखे ओशन ऑफ नॉलेज चईंदो आहे कि मूंखे यादि करो, तव्हांजा विक्रम विनाश थी वेंदा। श्री कृष्ण चई न सघे, बाप ई चईंदा आहिनि मामेकम यादि करो ऐं भविष्य राजपद खे यादि करो। बाबा चईंदा आहिनि श्री कृष्ण ईअं चई न सघे, बाप ई चईंदा आहिनि मामेकम यादि करो ऐं भविष्य राजपद यादि करो। इहे राजयोग आहे न, हिन में प्रवृत्ति मार्ग सिद्ध थींदो आहे। इहे तव्हां ई सम्झाए सघंदा आहियो। तव्हां में बि जो सर्विसेबल तीखा आहिनि न, उन्हनि खे सॾु कंदा आहिनि। जो सर्विसेबल तीखा आहिनि उन्हनि खे सॾु कंदा आहिनि न। सम्झिबो आहे इहे होशियारु हैंड आहे। जेके ॾाढा माण्हू सॾु कंदा आहिनि त सम्झिबो आहे इहे होशियारु हैंड आहे। बाबा खे ॿारनि खे योग युक्त ठहिणो आहे। ॿारनि खे योग युक्त ठहिणो आहे। श्रीमत ते अगरि न हलंदा त नाम बदनाम कंदा आहिनि, धोखो ॾींदा आहिनि त पोइ सजायूं खाइणी पवंदियूं आहिनि। ट्रिब्यूनल बि वेंदी आहे न। अच्छा, मीठी मीठी सिकिल ते ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। रात्रि क्लास आहे। ॿारनि खे पहिरियों सम्झाणी ॾियणी आहे बाप जी। बेहद जो बाप ई असांखे पढ़ाईंदा आहिनि। गीता पढ़ण वारा श्री कृष्ण खे भॻवानु चईंदा आहिनि। उन्हनि खे सम्झाइणो आहे कि भॻवानु त निराकार खे चइबो आहे न। देहधारी त ॾाढा आहिनि, बिगर देह आहे हिकु ई, उहो उचते शिव बाबा आहे। इहा सुठी रीति बुद्धि में विहारणो आहे। बेहद जे बाप सां बेहद जो वरसो मिलंदो आहे। उहो उचते निराकार परमपिता परमात्मा आहे। उहा आहे बेहद जो बाप ऐं इहो आहे हद जो बाप। ऐं ॿिया कोई 21 जन्मनि जो वरसो न ॾींदो आहे। इहे असांजे बेहद जो बाप असांखे 21 जन्मनि जो वरसो ॾींदो आहे। ॾिसो, हद जो बाप त 1 जन्म जो वरसो ॾींदो। बेहद जो बाप असांखे 21 जन्मनि जो वरसो ॾींदा आहिनि। ईअं बि कोई बाप न आहे जंहिंसां अमर पद मिले। अमर लोक आहे, सतयुगी आहे, मृत्यु लोक त असांजो शिव बाबा जो असांजे लाइ स्वर्ग जी स्थापना कंदा, उहे असांखे अमर लोक जो वरसो ॾेई सघंदा आहिनि। अमर 21 जन्मनि जे लाइ पद ॾींदा आहिनि। इहो मृत्यु लोक आहे। त बाप जो परिचय ॾियण सां सम्झदा बाप सां वरसो मिलंदो न। जंहिंखे दैवी स्वराज चइबो आहे उहो बाप ई ॾींदा आहिनि। उहो ई पतित पावन ॻाल्हि आहे।
उहे चईंदा आहिनि पंहिंजे खे आत्मा सम्झी मूंखे यादि करो त पाप कटिजी वेंदो, पतित खां पावन ठही पावन दुनिया में हलण जे लाइक़ु ठही वेंदो। पावन दुनिया हिकु आहे परम धाम, ॿियो आहे असांजी स्वर्ग जी। त असां बाबा खे यादि कंदा रहंदासीं त असांजा पाप कटंदा रहंदा, त असां पावन दुनिया में हलण जे लाइक़ु ठही वेंदासीं। त कुझु त परम धाम में ई रहंदा, कुझु पोइ हेठि अची वेंदा। त बाबा चईंदा आहिनि कि मूंखे यादि करो त पाप कटिजा, पतित खां पावन ठही पावन दुनिया में हलण जे लाइक़ु ठही वेंदो। कल्प कल्प बाप चईंदा आहिनि मामेकम यादि करो, यादि जी यात्रा सां ई पवित्र ठहिणो आहे न। हाणे पावन दुनिया अचे थी न, पतित दुनिया विनाश थियणी आहे। पहिरियों बाप खे बाप जो परिचय ॾेई पको कराइणो आहे। पहिरियों सभिनि खे बाप जो परिचय ॾेई करे पको कराइणो आहे। जॾहिं पको बाप खे यादि पको बाप खे सम्झी वञनि तॾहिं बाप सां वरसो पाइनि। इन में माया भुलाईंदी ॾाढो आहे। तव्हां कोशिशि कंदा आहियो बाबा खे यादि करण जी, पोइ भुलाए ॾींदी आहे माया। शिव बाबा खे यादि करण सां ई पाप कटंदा वेंदा, छो जी आत्मा जे मथां पाप चढ़ियल आहिनि त आत्मा जो बाप परमात्मा ई त हुन जा पाप धोईंदो न। त तव्हां कोशिशि कंदा आहियो बाबा खे यादि करण जी, परंतु माया घड़ी घड़ी भुलाए ॾींदी आहे। शिव बाबा खे यादि करण सां पाप कटिजंदा आहिनि। उहे बाबा इन्हनि द्वारा ॿुधाईंदा आहिनि ॿार मूंखे यादि करो, पोइ बि धंधो आदि में भुलिजी वेंदा। इहो भुलिजणो न खपे, इहे ई महिनत जी ॻाल्हि आहे। बाप खे यादि कंदे कंदे कर्मातीत अवस्था ताईं पहुचणो आहे। कर्मातीत अवस्थे वारे खे चइबो आहे फ़रिश्तो। फ़रिश्तो अर्थात जंहिंजो हिक जे सवाइ ॿियो कंहिंसां रिश्तो ई न हुजे। सदा हुनखे सभिनि सां संबंध त निभाईंदो, लेकिन हुनजी बुद्धि में सदा बाबा जी ॻाल्हियूं हूंदियूं। त इहो पको यादि करो कीअं कंहिंखे सम्झायूं, त इहो पको यादि करो कीअं कंहिंखे सम्झायूं। पको निश्चय बि हुजे कि असां भाइनि आत्माउनि खे सम्झाईंदा आहियूं। सभिनि खे बाप जो पैगाम अवश्य ॾियणो आहे असांखे। कई चईंदा आहिनि बाबा वटि हलूं दीदार करूं, परंतु हिन में दीदार आदि जी त कोई ॻाल्हि न आहे। भॻवानु अची करे सेखारींदा आहिनि ऐं मुख सां चईंदा आहिनि तव्हां मुंहिंजे पंहिंजे निराकार बाप खे यादि करो। यादि करण सां सभु पाप कटिजी वेंदा तव्हांजा। ॾिसो असांजो बाबा ई अची करे हिन ब्रह्मा मुख सां चवनि था तव्हां मुंहिंजे बाप खे यादि करो, मूंखे यादि करण सां तव्हां आत्माउनि जा पाप कटिजी वेंदा। किथे बि धंधो आदि में वेठा आहियो, घड़ी घड़ी मूंखे यादि करो। किथे बि धंधे आदि में वेठा आहियो, घड़ी घड़ी मूंखे यादि करो। बाबा हुकुम ॾींदा आहिनि मूंखे यादि करो। निरंतर यादि करण वारा ई विन कंदा। निरंतर यादि करण वारा ई विन कंदा। यादि न कंदा त मार्क्स कम थी वेंदी। इहा पढ़ाई आहे ई मनुष्य खां देवता ठहिण जी, जो हिकु बाप ई पढ़ाईंदा आहिनि। तव्हां चक्रवर्ती राजा ठहींदा आहियो न, असां चक्रवर्ती राजा ठहींदा आहियूं। तव्हां सतयुग जा ऊंच पद वारा महाराजा महारानी ठहींदा आहियूं न असां। त 84 जन्मनि जो चक्कर खे बि यादि करिणो आहे। कर्मातीत अवस्था तॾहिं कर्मातीत अवस्था ताईं पहुचण लाइ महिनत करणी आहे। बाबा चवनि था हाणे पंहिंजी कर्मातीत अर्थात फ़रिश्तो अर्थात निंदा स्तुति मान अपमान जय पराजय ठंडी गर्मी सभिनि में समान स्थिति रहे असांजी। त हर ॻाल्हि में ऐं हिकु बाप सां ई रिश्तो रहे, ॿियो कोई सां रिश्तो न रहे। हुन अवस्था ताईं पहुचणो आहे। हिन जे लाइ असांखे महिनत करणी आहे, उहा अंत में थियणी आहे। अंत कोई बि समय अची सघंदो आहे, इन करे पुरुषार्थ लॻातार कंदा रहो। छो जी बाबा चईंदा आहिनि न मौत त हिन समय सभिनि जे सर ते बीठो ई आहे,
निरंतर तव्हांजो पुरुषार्थ हलंदो रहे। कॾहिं बि बाबा ड्रामा में उहो सीन अची सघंदो आहे कि असां आत्माउनि खे पंहिंजो इहो पुराणो छोलो शरीर छॾिणो पए। त हिन करे नित्य असांजो पुरुषार्थ हलंदो रहे, नित्य असां बाबा खे यादि कंदा रहूं। लौकिक भाव तव्हांखे ईअं न चईंदा कि देह जे सभी संबंधनि खे छॾे पंहिंजे खे आत्मा सम्झो, शरीर जो भान छॾे मूंखे यादि करो त पाप कटिजंदा। लौकिक बाप ईअं थोरी चईंदा आहिनि, इहे त बेहद जो बाप ई चईंदा आहिनि ॿार मूंखे मुंहिंजे हिकु बाप जी यादि में रहो त सभु पाप कटिजी वेंदा। बाबा घड़ी घड़ी चवंदा कि मुंहिंजे हिकु बाप जी यादि में रहो ताकी असांजा सभु पाप कटिजी वञनि। त पाप कटेश्वर बाप अॼु चवनि था कि मूंखे यादि करो त तव्हां सभिनि जा सभु पाप कटिजी वेंदा, तव्हां सतो प्रधान ठही वेंदा। इहे धंधो त ख़ुशी सां करिणो खपे। भोजन खाईंदे समय बि बाप खे यादि करिणो आहे। यादि में रहण जो गुप्त अभ्यास तव्हां ॿारनि जो हलंदो रहे त सुठो आहे। त सॼो ॾींहुं वैसे त रोज़ ई असांखे बाबा खे यादि करिणो आहे, लेकिन अॼु बाबा खे यादि कंदे कंदे साथ में संकल्प भी करो कि बाबा सभी आत्माउनि जा सभु पाप कटिजंदा था वञनि, सभी आत्मायूं सतो प्रधान थींदी थी वञनि, सभी प्रकृति सभु पूरी दुनिया पूरो यूनिवर्स पावन तो थींदो वञे। त जीअं बुद्धि द्वारा ये सेवा कंदा रहो, मन में संकल्प करो, बुद्धि द्वारा पवित्र शक्ति सतो प्रधान तव्हांजो वाइब्रेशन चारों ओर फैलाईंदा रहो। तव्हांजो ही कल्याण आहे। हिन में पंहिंजे खे ॾिसणो आहे बाबा खे केतिरो समय यादि कंदा आहियूं। अच्छा, मीठी मीठी सिकिल ते ॿारनि प्रति यादि प्यार ऐं गुड नाइट। ओम शांति। धारणा जे लाइ मुख्य सार, मनुष्यनि खे हीरे जहिड़ो ठाहिण लाइ रूहानी सर्विस करणी आहे। कॾहिं बि संशय बुद्धि ठही पढ़ाई खे न छॾिणो आहे, ट्रस्टी थी करे हलणो आहे। ॿियो आहे श्री निर्वार्थ कर्म कंदे हुए बाप खे यादि कंदा रहो। श्रीमत में पंहिंजो कल्याण सम्झी हलंदा रहो। जो बाबा जी श्रीमत आहे उन में कल्याण समायल आहे, ईअं सम्झी करे हलंदा रहो। पंहिंजी मत न हलाइणी आहे असांखे। शरीर निर्वार्थ कंदे हुए असांखे बुद्धि में छा रहे सॼो ॾींहुं कि सभी सतो प्रधान थींदा था वञनि। श्रीमत ते हली करे पंहिंजो कल्याण करो। इन में ई पंहिंजो कल्याण सम्झी करे श्रीमत ते हलंदा हलो। पंहिंजी मत ते न हलणो असांखे। वरदाना मनसा वाचा जी शक्ति खे यथार्थ ऐं समृद्ध रूप सां कार्य में लॻाइण वारा तीव्र पुरुषार्थी ठहूं। तीव्र पुरुषार्थी अर्थात फर्स्ट डिवीजन में अचण वारा ॿार संकल्प शक्ति वाणी जी शक्ति खे यथार्थ ऐं समृद्ध रीति सां कार्य में लॻाईंदा आहिनि। उहे इन में लूज़ न थींदा आहिनि। उन्हनि जो इहो स्लोगन यादि रहंदो आहे कि घटि ॻाल्हायो, धीरे ॻाल्हायो, मधुर ॻाल्हायो। उन्हनि जो हर बोल योगयुक्त युक्ति युक्त हूंदो। उहे आवश्यक बोल ई ॻाल्हाईंदा आहिनि। व्यर्थ बोल, विस्तार जा बोल ॻाल्हाए करे पंहिंजी एनर्जी समाप्त न कंदा आहिनि। उहे सदा एकांत प्रिय रहंदा आहिनि, अर्थात हिकु बाप सां गॾु रहंदा आहिनि त बोल बि यथार्थ निकिरंदा आहिनि, संकल्प बि यथार्थ थींदा आहिनि। त एकांत प्रिय थियण सां इकानामी वारो अवतार थी वेंदासीं। स्लोगन आहे संपूर्ण नष्टो मोह उहो आहे जो मुंहिंजे पंहिंजे अधिकार खे बि त्याग करे छॾे। कुझु बि न, मां आत्मा बसि बाबा जी आहियां, बाक़ी सभु बाबा जो आहे। मुंहिंजो कुझु बि न आहे, बसि मुंहिंजो बाबा आहे। बाबा ते त अधिकार रखूं न। मातेश्वरी जी जा मधुर महावाक्य, मन जे अशांति जो कारण आहे कर्म बंधन ऐं शांति जो आधार आहे कर्मातीत। वास्तव में हर हिकु मनुष्य जी चाहना अवश्य रहंदी आहे कि असांखे मन जी शांति प्राप्त थिए।
हिन करे अनेक प्रयत्न कंदा आया आहिनि, मगर मन खे शांति मन खे शांती अञा ताईं प्राप्त न थी आहे। इन जो यथार्थ कारण आहे, हाणे पहिरियों त इहे सोचे हलणो ज़रूरु आहे कि मन जी अशांति जी पहिरीं जड़ छा आहे। मन जी अशांति जो मुख्य कारण आहे कर्म बंधन में फसणु। मन अगरि असांजो अशांत थो रहे त मतिलबु किथे किथे असां अञा बंधन में फसियल आहियूं। जेसि ताईं मनुष्य इन 5 विकारनि जे कर्म बंधन सां न छूटनि, तेसि ताईं मनुष्य अशांति सां छुटी न सघंदो आहे। त कर्म बंधननि सां छूटण लाइ सभु कुझु भाव जो सम्झो। जॾहिं कर्म बंधन टुटी वेंदा आहिनि त मन जी शांती अर्थात जीवन मुक्ति खे प्राप्त करे वठंदा आहियूं। त मुख्य कारण आहे असांजो मन अशांत आहे त असां किथे न किथे बंधन में फसियल आहियूं। त सभु बंधननि सां मुक्त थियण लाइ मुंहिंजे खे तुंहिंजो करे छॾियो। त मम्मा चवनि था, मन जी शांती अर्थात जीवन मुक्ति खे प्राप्त करण जो साधन आहे कर्म बंधन खे तोड़ो। हाणे सोच करिणो आहे इहे कर्म बंधन कीअं छूटनि, उन्हनि सां छुटकारो ॾियण वारो केरु। इहे त असां ॼाणंदा आहियूं, कोई बि मनुष्य आत्मा कहिड़ी बि आत्मा खे छुटकारो न ॾियारे सघंदी। कर्म बंधन जो हिसाब किताब तोड़ण वारो सिर्फ़ु हिकु परमात्मा ई आहे। उहो ई अची करे हिन ज्ञान योग बल सां कर्म बंधन सां छुड़ाईंदा आहिनि। इन करे ई परमात्मा खे सुखदाता चइबो आहे। जेसि ताईं पहिरियों इहो ज्ञान न आहे कि मां आत्मा आहियां, असल में मां कंहिंजी संतान आहियां, मुंहिंजो असली गुण छा आहे, जॾहिं इहा बुद्धि में अची वञे तॾहिं कर्म बंधन टुटी वेंदा आहिनि। हाणे इहा नॉलेज असां परमात्मा द्वारा ई प्राप्त थिए थी न असांखे। गोया परमात्मा द्वारा ई कर्म बंधन टुटंदा आहिनि। त पंहिंजे कर्म बंधन खे तोड़ण लाइ सदा इहे यादि रखो कि मां आत्मा आहियां। मां आत्मा कंहिंजो ॿारु आहियां, बाबा जो, परमात्मा जो ॿारु आहियां। मुंहिंजा असली गुण छा आहिनि, शांती, प्रेम, आनंद, ज्ञान, पवित्रता, शक्तियूं, सुख, ये असांजा असली निजी गुण आहिनि। जॾहिं इहे बुद्धि में ईंदा त असांजा कर्म बंधन टुटंदा वेंदा, क्योंकि सभु कुझु शांती सां करिणो आहे, सभु कुझु बाबा जो सम्झी करे करिणो आहे। सदा सुख स्वरूप ठही, सदा सर्व शक्तियुनि खे कार्य में लॻाए करे हर कार्य करिणो आहे। त हिन सभु कर्म बंधननि सां छुटंदा वेंदासीं। छा ओम शांति। बाबा खे यादि करो।